पइसा दान कर दे संतो। हाँ माँ, मैं ओला दान नइ करतेंव, इही शब्द मैं ओखर बर दान करे हवं। हाँ। अरे दान नइ करहूँ बेटा, मैं तुम्हारे माँ बाप ला श्राप देते हूँ, तोर माँ बाप ह जल बल के राख हो जाही। सही में इसने कहा थी संतो? हाँ माँ। सुनत हस बेटा, बहुत झन ना एकदम अंतर्यामी वाले महाराज होही तभे पइसा जान रहे। हाँ माँ, इही सेती मैं पइसा ला दान कर दे हवं माँ। बने कर दे बेटा, देख ले, ते अपन दाई ददा बर कतना मया करत हस, त ते पइसा नइ दे। हाँ माँ। त ले काही नहीं हो संतोष, ले पइसा दान कर दे त कर दे। सुनत हस माँ? का बेटा? अरे मैं तो पइसा ला दान करे बर कर दे हवं। हाँ। तैं समझदार हस माँ। हाँ। लेकिन बाबूजी ला तैं समझा लेबे। ले बेटा, तोर बाबू आही ना, मैं समझा लूँ। हाँ। ले चल, 11 बज गे हवे, अतका बेर हो गे मंडली ला कि तैं खाना वाना बना के रखबे कहिके, खाना नइ बना हे। मैं एक काम करथों, पइसा ला मांगथों, संतोष आ गिस होही, अउ मैं कचहरी जाए के तैयारी करहूँ। ए मंडली। काय हो? संतोष आ गे वो। अइयो त आ गे हो। अउ पइसा ला डरिस। पइसा घलो ला डरिस वो। ए मंडली। काय हो? तोर रंधई खवई ल देखहूँ त मोर पूरा प्लान चौपट हो जाही। त ये 50,000 पइसा लाहे, तेला पटका में गठिया के दे, मोला कचहरी जाए बर टाइम होवत हवे। अभी रहा ना, खा पी लेबे जाबे, ओतेक दूरे मार जाबे त भूखे नइ रहि जाबे। सुनत हस मंडली? काय? आज 15 साल हो गे वो जमीन बर मोला केस लड़त लड़त। हाँ। आज ओकर लास्ट फैसला हवे, वो चाहे आम होय चाहे लीम होय मंडली, वो केस ला मैं लड़ के आए बिना ना, मैं बिल्कुल खाना नइ खावं ना, पानी नइ पियंव। तैं जा जल्दी पइसा ला। सुनत हस? काय? तोला एक ठन बात बताहूँ कहत रहेंव वो। अरे तैं बातचीत सब ला बाद में बता लेबे, मैं आ लुहूँ त। सबले पहिली तैं मोला पइसा ला दे, मोला टाइम होत हे। अई, हमर घर ना साधु महात्मा आय रिहिस कथे वो। अरे कोई बात नहीं, वो बिचारा मन रमता जोगी बहता पानी, कहीं भी घूमत फिरत आ जाथे। साधु महात्मा आगे एक मुट्ठी चावल ला दे के दान करके विदा करथे मंडली। का वो महाराज ना अइसे चावल ला के भिक्षा नइ लों कहा कथे वो। अच्छा। संतोष बतात रिहिस। अरे कोनो मेरन 1-2 रुपया के चिल्हर रिहिस होही, वही दे के दान कर दे रहते हो। लइका कहाँ पइसा देतिस घलोक तो। अरे मोर जेबो म टंगा रिहिस होही, निकाल लेतिस। तहन ना महाराज ना अलमारी में पइसा रिहिस तेला जान रिहिस कथे वो। अच्छा। हाँ, तहन ना संतोष ना उही पइसा ना साधु महात्मा दान कर दिस वो। हाँ। पइसा दान कर दिस संतोष वो। 50,000 पइसा ला एक झन साधु महात्मा ला दान करिस संतोष। ए मंडली। काय? आज ये तो प्रेम तोर भावना ते ये तो चढ़ाए हरा, तोर बुद्धि काम नइ करे। वइसा बात नोहे वो। आज लइका ला बिगाड़ेस तैं। वो लइका आज ये बाप के 15 साल के बाद आज ये जमीन हमर होने वाला रहिसे, बाप के इज्जत करे नइ जानिस वो। आज 50,000 रुपया ले एक साधु महात्मा ला दे देस। आज बाप ले बढ़ के वो साधु महात्मा संत हो गे। कहाँ हे वो संतोष? बला के ला मोर मेरा। संतोष? हाँ माँ। तोर बाबू ना तोला बलात बेटा। हाँ माँ। का बात हे बाबूजी? ए संतोष। हाँ। ए तोर माँ ह का बतावत हवे बेटा? सही बात हे बाबूजी, जेन वो माँ ह बोलत हे ना, अच्छा। वो बात सही बात हे, मैं दान कर दे हंव बाबूजी। ए संतोष। हाँ। बड़े आसानी के साथ कहि देस तैं कि तोर बाप ला मैं दान कर देंव बाबूजी। आज मैं कइसे करके एक एक रुपया ला जोड़ के मैं ओतका पइसा ला बना रहे हों संतोष। आज तैं तोर बाप के इज्जत के लिहाज नइ रखेस। आज तोर बाप के तोला कोई मया मोह प्रिय नइ हे बेटा। आज तोर बाप कहूँ जाके कचहरी में सूली में चघ जाही, फिर भी तोला बाप पर कोई दया मया नइ हे। तैं वो 50,000 पइसा ला बाइज्जत लाना हे त ला, नहीं त तैं मोर घर ले। होना नहीं मोला तोर असन औलाद। एकर जइसे औलाद होके पहिली भगवान, मैं बे औलाद मर जातेंव। मोला भले लोगन कहि देतिस, ए रट्ठा आवत हे, बांझ आवत हे, एकर कोई औलाद नइ हे कहिके। वो सब चीज सुनना मोला तोर घर में यार मोला 1 घंटा हो गे माँ स्कूल ले आके हूँ। हाँ? अरे एक लोटा पानी नइ मिले हे माँ। अरे कम से कम एक लोटा पानी ला तो पिया दे माँ। कम से कम पानी ला नहीं, देख कर पसिया ला दे दे माँ। तोला प्यास लगे संतोष? अभी तो एक बूंद पानी बर तरसे हस बेटा, तोला दाना दाना के लिए माँ। पानी पिया तक लेके लो। अगर कहीं तोला बाबा चुरे, बाबा सिंदूर कहीं तोला प्रिय हे, तब तो आज के बाद टूरा ला खाना पीना देना। दाई मोला प्यास लगत हे, नइ बांचे पूरा हमर। दाई मोला प्यास लगत हे। मोला भूख लगत हे। नइ बाँचे जिवरा, नइ बाँचे जिवरा। लइका झन मार, झन मार, लइका ला झन मार, झन मार कथस। आज ये लइका ला बाप बर कहूँ दया मया रहितिस मंडलेन, ए साधु महात्मा ला 50,000 रुपया ला दान नइ करतेस। ए अभी पानी बर तरसे, खाना बर तरसे हे। एकर तन के मैं कपड़ा ला भी नइ रहन दँव मैं हा। मैं आप चरण छू के कहत हँव। अरे हट! तोला एक एक ठो कपड़ा बर तरसाहूँ बेटा, तैं देख ले। नहीं बाबूजी, कछु गलती होही मोला मार ले। मैं अभागा हवँव मोला तार ले। मैं अभागा हवँव मोला तार ले। कछु गलती होही मोला मार ले। बाबू, कछु गलती होही मोला मार ले। मैं अभागा हवँव मोला तार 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 ले। ए मंडलेन। ओ लइका ला आज माँ बाप के कोई फिकर नइ हे। अरे आज ले मैं समझ गेंव कि एक ठो मोर औलाद रहिसे। आज मर गे। कोई दुनिया में जा, कोई दुनिया में भीख मांग के जी ले, लेकिन मोर दरवाजा में तोर बर कोई जगह नहीं। महादेव, तोरे बनता जग में हे महादेव, कैसे कराऊं मैं बात? आज तोर मया दुलार के, आज तोर मया दुलार के नतीजा हे मंडलेन। लइका चाहत नहीं, लइका तोर मया दुलार में बिगड़िस। जग मा हे महादेव। कोन हे नहीं मोर घर में बता दे हमन। ए मंडलेन, सीधा अंदर चल। अरे घर में चल। देख ले संगवारी हो, आज मैं साधु ला दान करे हँव, कोई पाप नइ करे हँव। आज मैं काखर का करे हँव, ओखर करतब के फल ला पात हँव। अरे मोर माँ पत मोला घर ले निकाल दे। अरे जाँव त जाँव, मैं काखर अंगना काखर परछी पे जाहूँ। तेखर ले चल। अरे भगवान के मैं नइ बिगाड़े हँव। अरे भगवान ह मोरो बर कोई तो जगह बनाए होही। चल ए दुनिया में अतिक बड़ संसार में कोनो मेरन तो जगह होही। हेलो। ये रास्ता में जाँव मैं, हाँ। चल जाँव। देख तो, हमर घर बाबू कहाँ चल दिस हे, अभी तक से नइ दिखत हे। जा तो देख, सब घर के मन के ना चना म पानी ला पलोय रहे हवे, अउ हमर घर के डोली में तो कोखा पानी भी ह नइ पलो हे। देख तो बाबू ला एको कन चेत नइ हे, अइसे भी का भी चेत रही। तो महतारी नानपन के मर गे हवे। आज महतारी रहितिस त बाबू ला कहितिस ते कहाँ जाबे अइसे कहिके। आज ओखर तो कोई हरकइया नइ हे, न बरजइया नइ हे। देख ले मोर बाबू कहाँ चल दे हे, अभी तक से नइ दिखत हे। ए बाबू नइ सुनस का गो? ए बाबू, आ जाइए। हमर बेटी चिल्लावत अइसे लगे, संतोषी। का ए बाबू, देख तो अनबेर के ना बिकट बेर के चिल्लात हा बाबू। अभीच गेंव, 5 मिनट नहीं होय मोला दुकान डहर ले घूम के आ जात हूँ, अभीच गेंव भाई। अइसे? वो दुकान वाले बताइस, तोर बेटी चिल्लावत फलाना दौड़ दौड़ करथे, का होगे कि का उत्ता धुर्रा भगत आत हूँ। अइसे बाबू, मैं अइसे कहिथँव बाबू, जा तो देखबे सब घर के डोली मन में ना पानी पल गे हवे, हमर डोली में एको घा पानी नहीं पले हे, ना तो ते कमास नहीं। त कइसे करबो ले बता? मैं अइसे कहिथँव बेटा। हाँ। तोरे जौहरिया मन ला जा तो देखबे। हाँ बाबू। हर किसानी काम में ना फॉरवर्ड। कहीं बताए के जरूरत नहीं भाई, निंदाई आथे, कोड़ाई आथे, धान लुवे ला तोला कहीं नहीं आए। देख तो बाबू, ते मोला बचपन के कमाए बर नहीं सिखोए हस बाबू, त मैं काला काम ला कर सकथँव? त कइसे करे बनही बेटा? ते ना कोनो बढ़िया से नौकर ला लाबे बाबू। एकदम जोरदार, जेन मोर घर के खेती किसानी काम ला पूरा कर ले। हाँ, हाँ, बाबू। हाँ, बाबू, ले जाए। बाप रे बाबू। अउ हमरा से वइसे मत चिल्लाबे बेटी, मैं उत्ता धुर्रा भागत हँव, सांस भरा के। हाँ, बाबू, ले चल, कोई बात नहीं, हमें नौकर ले जा। चौरा मा गोंदा रसिया मोरे बारी मा रे चौरा मा गोंदा रसिया मोरे बारी मा पताल रे चौरा मा गोंदा। ए गांव नौकर मिलही का भैया? दीदी, तुंहर डहर मिलही, तुंहर डहर नहीं पूछों, इखर डहर पूछों। हाँ, ये बताही, तुंहर गांव नौकर मिलही? हाँ। काखर घर जाँव भैया, काखर घर जाँव? बता, बता। कहाँ जाँव, बता, चल, बता, चल। ये कइसे एकदम कलेचुप बइठे, ये का बता सकही, लेकिन पूछँव एक ठा। ए बाबू रे। कोन हस दादा? मनखे, बाबा जी कहे, मानव मानव एक समान। मैं आदमी जात हँव, मनखे। अच्छा, काबर चिल्लात हस? अच्छा, सुन, मैं एखर सेती चिल्लात हँव, मोला नौकर खोजत हँव, मैं परेशान हो गेंव नौकर खोजत खोजत। अच्छा, तोर पता में हे का, का झन? अच्छा, नौकर खोजत हस? हाँ। देख ले संगवारी हो, ये हे नौकर खोजत हवे। अरे कम से कम महूँ ला एक बित्ता पेट के कारण में कोनो मेर तो बनी भूती या तो नौकर लगे लगहिचे। एखर ले कोई दुनिया में काबर बताओ, मही खुद इखर घर लग जाथँव। सुनत हस? हाँ, काय? कइसे बेटा? तैं खोजत हस नौकर, हाँ। अउ मैं खोजत हँव मालिक। सही कहिथस? हाँ। मजाक मत कर। मैं मजाक नहीं कर रहा हूँ। वास्तव नौकर खोजत हँव अउ संग में धर के जाहूँ हबी। मैं जाहूँ, मैं लगहूँ तोर घर नौकर। नौकरी करबे? हाँ। खेती किसानी काम करे ला आथे? पूरा मैं खेती बाड़ी के हर चीज काम कर लेथँव। पूरा कंप्लीट? पूरा कंप्लीट। चल कोई बात नहीं, मैं तोला लेगहूँ, अभी जाए लगे। अइसे? अउ ये बता मोला रे। हाँ। ते महीना में लेबे पैसा कौड़ी का एक साल में लेबे, धुन कइसे करबे? अच्छा, अच्छा, नौकरी वाले बात करत हे। हाँ, कतका लेबे, का करबे? मालिक दादा, अरे पैसा के बात करते। हाँ। सिर्फ मोला ना, ए अंग भर कपड़ा, अरे एक बित्ता पेट के कारण मोला एक टाइम खाना। बस? बस। कोई बात नहीं, मोला स्वीकार हे। चल, चलबो। ले चल जाबो। तोर नाव का हे यार? मैं भुलाहूँ त। अच्छा, सही बात हे। बोलाहूँ तोला? हाँ, हाँ। देख ले संगवारी, ए ह पूछत हवे मोर नाम ला। अगर मैं अपन असली नाम बताहूँ, मोर नाम हे संतोष, अइसे कहिके। अरे, नाम तो एखर अति सुंदर हवय, लेकिन ये आदमी कइसे टाइप के नौकर लगही, एला नहीं लगाओं अइसे कहिके ना, मोला छोड़ के भाग जही। एखर से अच्छा ही रही, मैं अपन नाम ला कोई दूसरा ही नाम बतावे ला, तब मैं एखर घर में नौकर लगहूँ। सुनत हस मालिक दादा? कइसे? अच्छा, मोर नाम ला पूछेस ना? हाँ, तोरे नाम पूछे। मोर नाम बुद्धू हवे। बुद्धू? हाँ। तोर नाम बुद्धू हे? बुद्धू। चल, कोई बात नहीं बेटा, ले चल, चली। ले चल जाबो। आइए। ये आइए। यही हवे? हाँ। अच्छा, बढ़िया। आज के रास्ता थोड़ा जल्दी जल्दी में हे ना रे, हाँ, शॉर्टकट में हे आज के रास्ता। हाँ। हाँ। संतोषी? हाँ, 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 आ गए। पाँव परत हँव बाबू। अरे, खुशी रह बेटा, खुशी रह, खुशी रह। बाबू, हाँ, हाँ। नौकर कहाँ हे? अरे हो। कथी करे बाबू नौकर ह गो? कहाँ हे गो? बने कहिथँव नौकर कहाँ हे कहिके? मोर कपड़ा लत्ता धर के तीर डरबे, मैं बता डरहूँ। त कहाँ हे बाबू? खड़े बेटा, ऊपर खड़े लाने हो। बढ़िया हे बाबू नौकर। एक नंबर। एकदम बढ़िया। स्पेशली जोरदार। हर काम ला जानथे वो लइका, हर काम ला। त कइसे कराँव? जा लेके पानी दे दे। अइसे बाबू? हाँ बेटा, जल्दी जा। ए बाबू, नहीं सुनस का गो? कइसे? ए गो बाबू, तोला दुनिया में नौकर नहीं मिलिस गो? जा देखबे त अइसन अइसन डोंगरगढ़ में पथिया चरवाहा ला ले। टप ले मोला मिल गे हे, फट ले बिचारा लइका हा, वइसन मत गोठिया। ए हा हमर घर के खेती नइ कर सके। ए लइका ना इतना संस्कारी लइका हे। कइसे? बहुत बढ़िया। ते कइसे जानथस गा? एला एखर सेती जानेंव गा। ओ लइका ल कहिथे बनी भूती म का लेबे? ओ लइका कहिथे मोला मालिक जी, मोला पेट भर खाना चाहिए, अंग भर कपड़ा। मैं ओही में ले समझ गेंव, क्योंकि ये बहुत अच्छा लइका हे। अइसे बाबू? अउ यही लइका हमर घर के लायक हे। ले का होही त बाबू, एक बार बुला ले। बुद्धू। हाँ बाबूजी। ये घर में आना था ये पार, कइसे उस पार खड़े हस? आ, सुनत हस बेटा? हाँ। ये हा। अच्छा, ये कोन हे? मोर बेटी हे। अच्छा, तो ये मोर बेटी हे। हाँ। अब ये लइका जब ना रक्षाबंधन आय त ये मोर बेटी रोय, बाबू मोरो भाई रहतिस त महूँ राखी पहिरातेंव। सही बात हे बाबूजी। लेकिन आज वो दुख के घड़ी खतम, खुशी के मौका आगे। आज ले एखर तैं भैया अस। हाँ। अउ ये हे, आज ले तैं हा एला दीदी कहिबे, ठीक हे? हाँ मालिक दादा। अउ संतोषी। काय बाबू? आज ले ना, ये तोर भैया हे। हाँ बाबू। अब तैं मोला मालिक वालिक दादा ला भुला जा, मोला भुलई जा अभी ले। आज ले ना, तैं मोला बाबूजी कहिबे। हाँ। अउ ये घर दुवार जतना हे रे, वो सब मोर अउ तोर अउ मोर बेटी के। अउ जतका मोर खेती खार हे, ओमे तोर अधिकार हे, ठीक हे? ठीक हे बाबूजी, पाँव परत हँव बाबूजी। हाँ, खुशी रहा बेटा, खुशी रहा, खुशी रहा। बाबू, हाँ। मैं हा ना खाना पका के रखत हँव, एला जाके डाले घुमा के ला देबे। अभीच वो? तब बाबू। ले चल कोई बात। हाँ, ले जा। चल बेटा, जाबो। ले चल जाबो। फटाफट रांध के रख बेटा, हे ना? हाँ, ले चल जाबो। चल तो तोला खेत खार ला देखा दँव। हाँ। ओकर बाद तैं राखत रहिबे बेटा। सही बात हे। हाँ, तोर बर कपड़ा लत्ता घला बढ़िया सन ले हों। हाँ, हाँ। यही आय, यही सो लेथन, आथन जाथन, यही सो ले, गाँव भर के यही सो ले आथे जाथे। ये दोनों प्लाट हे, आवय। ये दोनों प्लाट हमरे। हाँ। ओ पार दूसर के जरथे ओमन, ठीक हे? हाँ। अउ इही मन ला तोला देख रेख करना हे। ठीक हे। मैं जावत हँव घर। अरे गरुवा तो गरुवा, एक तो चांटी ला मैं नइ घुसन दँव। अतका सुघर मोर चना हे। बिल्कुल। दोनों पार एक नंबर के चना फूल फल लग गे हे। हाँ। देखइया मन जरथे। तैं रखत रह, मैं जात हँव। हाँ, हाँ। अब ये नौकर नइ सुनस का? ले दे। इही बात ला मोला मालिक बाबू बोल के गे हवय। अरे, अतका सुघर हमर चना दिखत हे बेटा, एमे कोई गरुवा गाय मत आए अइसे कहिके। अब कोन आदमी के आरो मिलत हवे, लगथे मोला चना भाजी चोराए बर आथे। अरे, जाके पता करँव मैं हा। अरे, कोन रे? ए नौकर, अरे मैं हरँव। अरे, तैं अस दीदी। अरे, मैं हाँ? कोन आदमी चना भाजी टोरे बर आथे, अइसे चिल्लात रहेंव। अइसे? हाँ। मैं हा ना तोर बर सुंदर असन ना खाना धर के लाए हँव। अच्छा, खाए हवस? हाँ। खाना लाए हस ना? हाँ। हमर चना खेत में झाला बने हवय, ओ झाला में खाना ला रख दे, अब तैं हा जा घर। अइसे? हाँ। देख तो मोर बाबू मोला का कहिके भेजे हे नौकर। देख तो बेटी बढ़िया मस्त ना, एक हाथ म तैं हा खवाबे, अउ वो अपन हाथ म तोला खवाही बइठार के किहिस हे। अइसे? हाँ। सुनत हस, मैं लड़की मन के सामने में खाना खाथँव ना, मोला लाज लगथे, मैं खाना नइ खा सकँव। तोला लाज लगथे नौकर? हाँ। मैं ऐसे पाछू कर दूँ, लेकिन अब मोर आगू म खाबे तभे तो बनही। नहीं दीदी। काहे? तैं जा घर। अरे मोला भूख लगही, मैं खाना ला खा लूहूँ। सुनथस? हाँ। तोला बड़ बड़ के ना, ए नौकर, ए नौकर कहिके चिल्लात हँव। हाँ। अउ नाम तोर का हे? अच्छा, मोर नाम ला पूछे? हाँ। अच्छा, मोर नाम ला पूछे, मोर नाम बुद्धू हवे। बुद्धू हे? हाँ। बड़ा सुंदर नाम हे तोर। अच्छा हे ना? हाँ। सुनत हस दीदी? काय? अरे मैं हा दीदी, दीदी अइसे चिल्लात हँव। गाँव बस्ती में जाथँव, तोर दीदी के का नाम हे, अइसे पूछही त काला बताहूँ? अइसे? त तोर नाम का हे? मोर नाम ला पूछेस नौकर? हाँ। बड़ा सोचे के बात होगे, मैं अपन नाम ला का बतावँव? हाँ, लेकिन मैं भी सोच डरे हँव। मोर नाम ला पूछेस नौकर? हाँ। तोर नाम बुद्धू हे ना? हाँ। मोर नाम ना बुधिया हे। अच्छा, बुधिया। हाँ, बड़ा सुघर हे ना? एक नंबर हवे। तोर, अरे, कोन नाम हे? एकदम खबो हवे, काबर कहत लगे भाई बहिनी। अरे मोर नाम हे बुद्धू, अरे बुद्धू के बहिनी के नाम हे बुधिया। अइसे? अरे हमर दूनों भाई बहिनी के नाम ला सुनही हमर गाँव बस्ती के मन जलही। देख सुघर नाम कइसे हे, अइसे कि खा। सुनथस? हाँ। भाई बहिनी के रिश्ता ला पूरा भुला जाए अब। काबर? काबर के बता? हाँ। आज ले ना तैं मोर होगेस अउ मैं ह ना तोर होगेंव। तैं अइसे का बोलथस बुधिया दीदी? तैं बात बोलथस, मोला समझ में नहीं आए। ये बात मत बोल तैं ह। अइसे? हाँ। तैं दीदी मत बोलबे, समझ गेस? एक घा बोल ले त दू घा बोल ले, तीसरा मत बोलबे, अब चुपचाप रह तैं। नहीं बुधिया दीदी, अरे तैं कथस, मैं ह तोर हो गेंव, अउ तैं ह मोर हो गेस अइसे कहिके। जब ले मोर घर तैं नौकर लग के आए हस ना, हाँ। ते तब मोला कइसे कइसे लागत हे जी। सुनत हस? काय? अरे तैं कहाँ अमीर घर के बेटी, अउ मैं एक गरीब किसान घर के बेटा। गरीब अउ अमीर के मिलना जुलना नहीं होय। अरे एक मैं तोर घर नौकर लगे हवं, अरे नौकर लगे हवं, नाव के काम करहूं तेने आदमी नौकर कहलाथे। अइसे? हाँ। आज के दुनिया में ना प्यार में ना गरीब अमीर देखे नहीं जा, समझ गे? दिल देखे जाथे, दिल देखे जाथे। नहीं बुधिया दीदी, मैं तोर से प्यार मोहब्बत नहीं कर सकंव। नहीं कर सकस ना? हाँ। अइसे सुनथस? हाँ। भाती मया लागे मुझको, देखे बिना छुटत। मैं तोर बात नहीं मानंव बुधिया दीदी। अइसे नहीं मानस? हाँ, हाँ। त दीदी मत बोलबे, समझ गेस आज के बाद। अगर कहूँ दीदी बोल देबे ना, त ये मेर मैं फांसी लगा के मर जाहूँ। नहीं, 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 फांसी। सुना, सुना, सुना। काय हे? अरे तैं मोर कारण में काबर फांसी लगा के मरबे? काबर? अरे एक झन अपन बेटी, अपन बाप के औलाद हवस। अरे तैं फांसी लगा के मरबे, तैं अपन औलाद, अपन बाप के जाबे, कखरो नहीं जास तैं ह। अपन बाप के भले जाहूँ जाने, लेकिन ना चाहे मोर, जब तक ले मोर नहीं होबे ना, तब तक ले मैं अइसने करके रह जाहूँ। अइसे? हाँ जी। देख ले संगवारी हो, अरे मैं लड़की ला बारंबार बतात हवं कि मैं तोर संग प्यार मोहब्बत नहीं कर सकंव अइसे कहिके। अरे तैं प्यार मोहब्बत नहीं करबे, मैं फांसी डोरी लगा के मर जाहूँ अइसे कथे। एखर ले अच्छा इही हवय, मैं एखर संग प्यार मोहब्बत के नाटक करंव अउ परीक्षा लेके देखंव केवल 5 मिनट के लिए। अरे 5 मिनट में मैं परीक्षा लेके देखहूं, मैं परीक्षा में ये पास होथे या फेल होथे, ये पता चलही 5 मिनट। ए सुनत हस? काय? तैं कहत हवस कि मैं तोर से प्यार करथंव अइसे कहिके। हाँ जी। जब से मैं तोर घर में आए हंव ना, अउ तोला देखे हंव, तब ले ना मोर जी ह ना धुकुर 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 तोरे डहर नजर जात रथे अउ लगत रथे। हाँ जी, सुनथस? हाँ। मैं ह ना, तैं मोर संग प्यार नहीं करंव कहि देस ना, तब करबे जी? मैं तोर से प्यार करथंव। ले त ले ने, का कहि सुना दे ता। अइसे सुनाए लगही चे। हाँ जी। ले, ले ता। मोला बइहा बना के तैं छोड़ देबे का? मोला बइहा बना के तैं छोड़ देबे का? तोरे देखत पानी रे जिया रे बइहा बना के छोड़ देबे का? तोरे देखत पानी रे जिया रे बइहा बना के छोड़ देबे का? छोड़ा जी। नहीं छोड़ा। अइसे। नहीं छोड़ा। बिल्कुल नहीं छोड़ा मैं। ए बता तैं मोला रे भैया, काहे तोरे मन मा वो। मझधारे मा डोंगा ला बोर देबे का? मझधारे मा डोंगा ला बोर देबे का? टूरा दिखत बने अइसे चिरैया रे, बही बना के छोड़ देबे का। टूरा दिखत बने अइसे चिरैया रे, बही बना के छोड़ देबे। हाँ। जाते जाते ना एक अंगूठी के ना चिन्हा ले जा। अइसे? हाँ। महूँ कहत रहेंव कि मैं तो तोर घर चल दूँ अउ घर में जाए के बाद में तैं घर जाबे त मैं खेत में रहूँ, तोर सुरता आही। अइसे? अइसे कहिके कोई चिन्हा देतिस त देखते रहतेंव, अइसे कहिके। हाँ ले त जी, तोरी अंगरी मा मया के मुंदरी डालहूँ। अइसे? तोरी अंगरी मा मया के मुंदरी डालहूँ। अब कइसे अब? सुनत हस? हाँ। अरे मैं तो तोर से एक परीक्षा लेत रहेंव, लेकिन मैं तोर से प्यार मोहब्बत नइ कर सकंव, तोला नइ अपना सकंव मैं ह। अइसे? हाँ। नइ अपनास ना? नइ अपनांव मैं। नइ अपनास ना, एक बात सोच ले अब। का बात हे? जब आही ना तब देखबे अब। अइसे? हाँ। ठीक हे, जइसे भी होही वो मैं भोग लूहूँ, लेकिन मैं तोला नइ अपना सकंव। नइ अपना सकस ना? हाँ। तैं बिंदास खेत म रह, मैं जात हंव घर अपने। ले जा। हाँ, मैं जात हंव, कुछ होही तेला संभाल ले। अरे जा, जा। हाँ, मैं जात हंव। ले जा। मैं का कर डरेंव, मैं का कर डरेंव, मैं का कर डरेंव, मैं का कर डरेंव। बाबू गो। आगेस बेटी खेत ले। आगे बाबू, जा का नौकर ला लगा के लाने हस बाबू। कइसे बेटा, का होगे, का होगे? ना बाबू, वो तो बासी पेजला खाए ला छोड़ के बाबू। हाँ बेटा। तैं मोर सन प्यार नइ करबे संतोषी, त इही मेर फांसी लगा के मर जाहूँ का। हे भगवान। मोर सन एक ले सेक गोठियात रहय बाबू। हे दादा। तैं अच्छा ना मन तोर बाबू ना अभी असन घर मा आवे, तोर सन हुड़रिया भाग जाहूँ का। हे दादा। मैं मर गेंव दाई। वइसने काय बाबू? एक काम कर बेटी। काय? तैं इही मेर रह। तैं इही मेर रह। बाबू, मैं इही मेर हंव बाबू, नौकर ला नइ निकालबे संतोषी ला, नहीं बात। नहीं, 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 तैं इही मेर रह बेटा, घर में रह। मैं जात हंव नौकर करा। हाँ बाबू जा। रे नौकर! ओए! नौकर! अरे, तैं हस बाबूजी। हाँ, मैं। पाँव परत हंव बाबूजी। ए, तैं पाँव परे काबिल के नइ हस। कइसे गोठियाथस मोर बेटी ल तैं का बोले हस? मैं तो कुछ नइ बोले हंव बाबूजी। तैं मोर बेटी ल ये नइ बोले हस कि मोर से प्यार नइ करबे, त मैं फांसी लगा के मर जाहूँ? नहीं बाबूजी। आज तोर बाप का करही? आज तैं मोर बेटी ल उढ़रिया भगा के ले जाने बर मजबूर करेस। आज तोर दू कौड़ी के औकात नइ हे। आज गली गली में दर दर के ठोकर फटका खात रहेस। तेला अपन बेटा समझ के अपन घर म दर्जा देंव। ए घर दुआर तोर के हों, मोर पूरा खेती खार तोर के हों। का इही दिन देखे बर? अरे तोर दू कौड़ी के औकात नइ हे साले, आज तैं हमर घर के इज्जत पे हाथ डाले। नहीं बाबूजी, तोर सोच गलत हे बाबूजी। मोर सोच गलत नइ हे। अइसे कोई गलती अइसे नइ बोले हंव। अरे गंदी नाली के कीड़ा, आखिर कीड़ा ही रहिबे, कीड़ा ही रहिबे। अरे तोर जइसे इंसान ला, अरे वो बहुत, ए, आज तैं मोर बेटी ला नजर उठा के देखे, आज मोर गांव बस्ती मा, चार गांव मा मोर बेटी ला कोई नजर उठा के नइ देखे रहिस हे। आज तोर दू कौड़ी का औकात नइ ते मोर बेटी ला पर मया जाल फंसात रहे हे। बाबूजी। ऐ कमीना, तैं गटर नाली कीड़ा, आखिर कीड़ा ही रहिबे। नहीं बाबूजी। ए बुद्धू। हाँ बाबूजी। तोर से अइसे कोन से भूल होगे बाबूजी? आज तैं ओकर सजा मोला देथस बाबूजी। उठ, तैं हमर घर के लायक के नइ हस, ना हमर आसपास के लायक के नइ हस। तैं एक काम कर, जतना मोर घर वफादारी कुत्ता बन के काम करे रहेस ना, ओखर एक छिक्का के काबिल हस तैं। एला संभाल के रख अउ जा कोई दुनिया में साले फांसी डोरी लगा के मर या कुछ कर, हमर घर के लायक के नइ हस तैं। तोर जइसे इंसान ला तो रे गांव में तो का, संसार में जिए के काबिल तोर जइसे इंसान धरती बोझ हे, धरती बोझ। बिगाड़े रहे हव। आज ये गरीब के कोई जगह वइसे मोर जगह नइ हे, वास्तिकन में कहे गे हे। अरे फुटहा करम के फुटहा दोना, भेजे को पका के चारों कोना। हाँ तो मैं सोचे रहे हंव, अरे जेन मोला पैदा करे मोर माँ बाप, ओखर से ज्यादा मैं एला मानत रहे हंव, लेकिन अहू आदमी मोला मार के निकाल दिस। हाँ, जे इंसान जाए तो जहाँ कहाँ भगवान, ना तो घर में कोई खेत नहीं, ना तो कोई गांव में मोर घर नहीं। आज इसे पार के कोई जगह। देख ले दाई हो, सहारा हवा तो सिर्फ तुही मन हवा। आज ये गरीब ला ज्यादा नहीं तो एक लोटा पानी ला के पिया दे दाई हो। अरे पानी प्यास में कोनो मैं तड़प तड़प के मैं मर जाहूं। अरे मैं तड़प तड़प के मर जाहूं, कोई जगह में एक बित्ता दफनाए बर मोर बर जगह ले लूं। अउ जगह लेके वही में लेके मोला दफना दे दाई ददा। अतके बर तुंहर बर के मैं अर्जी करत हंव। वाह रे परमात्मा, आज इही दिन देखाय बर तैं मोला जनम करे रहे भगवान। आज इही दिन तैं जनम दे। जय देहु दाई ददा, मांगत हंव दान वो, ये जिंदगी के कारण दाई, मांगत हंव दान वो, ये जिंदगी के कारण दाई, मांगत हंव दान वो, जय देहु दाई ददा, मांगत हंव दान वो, जय देहु दाई ददा, मांगत हंव दान वो। ये चोला के कारण दाई, मांगत हंव दान वो। ये चोला के कारण दाई, मांगत हंव दान वो। जय दाई हो। वाह रे परमात्मा। आज मैं का करूं, का करूं, बुआरी बजाओ भगवान। आज भगवान से कभी जगह नहीं मालिक। कागज होतिस तेला लिखी पढ़ी लेतेंव। कागज होतिस तेला लिखी पढ़ी लेतेंव, एला लिखी पढ़ी लेतेंव। मोरो करम हावय दगाबाज रे, मोरो करम हावय दगाबाज रे। रात दिन मोला करे हलाकान रे, हलाकान रे। ले भगवान, आज मैं काखर अंगना में जाहूं? आज सहारा तुही मन हवा मोर दाई ददा हो। आज जेने पैसा मोर दे हवा दान, चल इही पैसा के मैं कोई बेरा अपन जिंदगी बिता ले हंव। इही पैसा के कोनो बेरा मैं, अरे नदिया तरिया में पानी नहीं मिलही, अरे कोनो बेरा झोरी झाका में पानी नहीं मिलही, इही पैसा के मैं आज पानी ले लूं। चल जाओ मैं। आज जेकर वास्तिकन में कोई नहीं होय ना, ओकर भगवान होवत हे। आज भी भगवान ह मोर पुकार ला सुनिस। आज मोर हथेली ला भर दिस, मोर पेट ला भर दिस। चल मैं ये जाओ, ये नदिया तरिया में कोनो मेर पानी पथिया ला पी के डूब के पी लेहूं।